बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू करियां थो उन रब करीम जे नाले सां जेको निहायती महिरबान ऐं बाझारो आहे। जनाब आला, आउं पंहिंजे तक़रीर जी शुरूआत इन शेर सां कंदुसि। वो ज़ुल्म नहीं भूले वो शहादत नहीं भूले, वो ज़ुल्म नहीं भूले वो शहादत नहीं भूले, मासूम फरिश्तों की इबादत नहीं भूले। बारूद के शोले वो तड़पते हुए बच्चे, बारूद के शोले वो तड़पते हुए बच्चे, हम लोग अभी तक वो क़यामत नहीं भूले। जनाब आला, अॼु मां अव्हां जे अॻियां हिकु अहिड़ो दास्तान खोले रहियो आहियां जेको लिखजंदो त लफ़्ज़ रोअंदा, ॿुधजंदो त दिलि धड़कण विसारे छॾींदी। उहो दास्तान आहे पेशावर जे उन्हनि मासूम ॿारनि जो जिन खे आर्मी पब्लिक स्कूल पेशावर में दहशतगर्दनि पारां बेदर्दीअ सां शहीद कयो वियो। 16 डिसंबर 2014 ईस्वीअ ते मेज़नि ते रखियल कापियूं अञा अधु सिट ताईं लिखियूं वियूं हुयूं। ब्लैक बोर्ड ते लिखियल तारीख़ अञा ताज़ो चाक जी ख़ुशबू ॾेई रही हुई। उस्तादनि जे सदाउनि में फ़क़ति पढ़ाईअ जी महक हुई, पर ओचितो वक़्तु बेरहम थी वियो। दहशत जा बादशाह स्कूल जे दीवारनि ते लहराइण लॻा। मासूम चहिरा डिॼी विया। कुझु ॿार उस्तादनि जे पुठियां लिकिया, कुझु ॿार किताबनि खे पंहिंजे सीने सां लॻाए बीठा, ऐं पोइ उहे लम्हा वालिदनि लाइ क़यामत बणिजी विया। ए पेशावर जी धरती, तूं उन्हनि गुलनि जी ख़ुशबूअ खे अॼु ताईं सीने में साह बणाए रखियो अथई। अॼु बि जॾहिं को नओं ॿारु बिस्तरो कुल्हे ते खणी स्कूल में दाख़िल थिए थो त लॻे थो ॼणु हर शहीद ॿारु संदसि साथ में मुस्कुराए थो चवे, पढ़ो, असांजी क़ुर्बानी तालीम जी जंग में कामयाबी लाइ हुई। जेके किताब हथनि में हुआ से ई संदन सुञाणप बणिजी विया, जेके किताब हथनि में हुआ से ई संदन सुञाणप बणिजी विया। पेशावर जा शहीद ॿार क़ौम जे माथे ते फ़ख़्रु बणिजी विया। अॼु असां सभिनी ते ज़िमेवारी आहे त उन्हनि मासूम शहीदनि जी क़ुर्बानी खे विसारे न छॾियूं, तालीम खे आम करियूं, अमन खे अपनायूं ऐं नफ़रत खे पंहिंजे दिलनि मां कढी छॾियूं। सानियो पेशावर हिकु दर्द आहे, पर उहो दर्द असांखे मुतहद करे थो ऐं उहो ई इतिहाद असांजी फ़तह आहे। आख़िर में मां हीउ शेर पढ़ी पंहिंजी जाइ वठंदुसि। पेशावर जे उन्हनि नंढड़नि मुजाहिदनि खे सलाम, पेशावर जे उन्हनि नंढड़नि मुजाहिदनि खे सलाम जेके वञी आसमान ते तारा बणिजी विया, पर हिन क़ौम जी दिलियुनि में हमेशह लाइ रोशन थी विया। पाकिस्तान ज़िंदाबाद। पेशावर जा शहीद ॿार ज़िंदाबाद।